श्री गणपती स्तोत्र. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासस्मरे नित्यम् आयुक्कामार्थसिद्धये प्रथमवक्रतुण्डं चं एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं चं दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य्य पठे नर न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकरप्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिम् जपेत गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासे फललभेत संवत्सरेण सिद्धिच्च लभते नात्र संशय अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा ये समर्पयेत् तस्य विद्या भवेत्सर्वा गणेशस्य प्रसादतः इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशननाम श्रीगणपतिस्तोत्र सम्पूर्णम्।